हाँ यार, मैं कम खाता हूँ। हाँ, तो समझ सकते हैं, भौजी के मार हरे गा। हे, खुलत हे भाई। पान खवा दे, पान खवा दे ना। पान खवा दे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप मन के मितान राजू नागरची, अउ आप मन के स्वागत हे मोर चैनल म। अउ संगवारी हो, ये समय में हावों दल्लीराजहरा में, जिहाँ चलत हे हमर सुपरस्टार भैरा काका, नितेश कॉमेडियन अउ आर मास्टर के एक नवा फिल्म के शूटिंग। आवा चलथन, देखथन शूटिंग अउ मिलथन कलाकार मन से। जय जोहार भैया, पाँव पड़त। अरे खुश रहो भाई, जय जोहार। चलो देखथन संगवारी हो। फोटो मेरा खींच देना, खींच देना फोटो। ये दुनिया के पहली ऐसे व्यक्ति हे जेहन बासी ला प्लेट में खाथे। ये नहीं है तो मैं पसर में गलत पी देता हूँ। बात अलग है। अपन छुटकारा माथन ना। अब बासी सन का का खाथस गा? बासी सन भाजी अउ चटनी हे, मजा आ गया भाई। देखो संगवारी हो, कैसा लगा तुमन बताओ, है देखबे। हाँ। मस्त लागिस ना? ठीक। अब मस्त लागिस, लाइक कर तुम। अब सर मन तेरे पूछ लेते हैं। मास्टर, ले भाई, प्लेन के मंगाए। चुपचाप मारना, नहीं पर कोनो नहीं देखत हे। देखा रोगहा हो। रेडी? रग रग ले घाम होएगा काका। आएंगे सब लोग। ठीक। चल। बहुत सारी बधाई, शुभकामनाएं। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बड़ दिन के बाद हमन ह चिवरी चाटी चाबत हन, आखिर देख लीजिए, अगर हो रहे मास्टर भी एक देख चाटी डांस। चाटी डांस। इतना चाटी खड़ा करवाए, कम से कम करोड़ों की तादाद में। तो संगवारी हो, देख सकते हैं आदमी ला। ऐसे जलन बदला इससे पूरा होते हैं हमन मन के। संगवारी हो, तो आप मन ला बताना चाहता हूँ, नितेश कॉमेडियन अपन जिंदा दोनों आँखी से देखे के बाद भी हमन लेके खड़ा करवा दे। एक झन गरीब आदमी खुद हाड़ा बरोबर हो, तेला नहीं करोड़ों के बीच में खड़ा करे। चला, अच्छी बहिनी मन फोटो खिंचाबो, कहाँ थे? ये देख, देख, बहिनी, पानी कैसे देखा? आओ, आओ, बालो दे। मास्टर जी, मैं जतेक आपके वीडियो देखथों अउ फिल्म मन में अभी सुनत हों, देखत हों, आप दरुहा के रोल काबर मिलथे आप ला? काबर कि दारू पिए ल मिलथे, इसी के दिन। वाकई संगवारी हो, जो रोल मिलथे दारू पिए के दरुहा वाला, एकर बहुत बड़े फायदा एक ठो चीज हवय। जतका मोर फैन हवय ना, पूरा सबसे ज्यादा दरुहा हे मोर चाहने वाला मन। बेचारा मन मोर बर दारू धर धर के आथे, कितना बड़े बात हे बता। मैं तो सोचत हूँ सब करा दारू मंग मंग के रखूँ, बेचत जाहूँ फुल पैसा। दादरे, एक दारू कतना म आथे? 200 रुपया के। तो एक दिन में 10 दारू, मतलब कतना पैसा बता। वाह। साल के मैं वही में 2-3 करोड़ रुपया कमा लूँ। ठीक है, प्लानिंग करे लगही, अब सब करा दारू मांगू साले के। बाबू जी को। तो भाई मैं अंदर के हरे किते। तो अंदर पोटा, क्या? पोटा उठा के हरसते हैं। हमन का बंदी बनाएंगे, बता। ए भैया, टेंशन मत ले, मैं सेफ्टी के हूँ, तो लेगहूँ। वो ब्लॉगिंग करबे। कितना सारा हो रहा है। मैं उनसे बेहोश हो जाऊँ यार। नहीं, वो बेहोश एकर में होबे, काबर कि एक हारिस परसों मुरई। ना। और 2 दिन ले हगे नहीं हो, तो तेन हिसाब से देख सकते हो। देखा तो यार, कौन सबसे डेंजरस पदार्थ निकलही मोटा के? अउ बिहनिया कन के कुकरी। हाँ। नहीं, रात में रात में देख तो, कुकरी अउ मटन घलो रहिसे, कुकरी अउ मटन घलो रहिसे। मटन भैया, मटन दबाए फुल। अउ बघारे भात। हाँ, सर बना रही थी, मटन फुल दबाए। हाँ, देख लो भाई, तुम ना देख लो। अपने अपन में देख लो, मारी पिटा हो जाओ संगवारी हो। 65 प्लस 80। रात के मैं दारू पिए रहे हूँ, अब नशा तो मोला नहीं होइस, लेकिन मोर गाड़ी ल हो गे। सुत उठ के उल्टी करत हे। त वाकई में संगवारी हो, दारू पीना बहुत बुरा चीज हरे। वो तो सिर्फ एक्टिंग हरे, आप मन ल हंसाए गुदगुदाए बर करत रहिथन। नशा में अभी भी मैं, हाँ, अलग बात है। तो दारू पीना बहुत बेकार चीज हरे, ये सिर्फ एक्टिंग हरे। अच्छा से अच्छा करे कोशिश करथंव। अउ ये सब चीज ला हम गली में जब घूमथन ना, कोनो पी के दारू घूमत रहिथे ना, तो ओकर रिएक्शन ला देख के पता चलथे कि दारू पिए के बाद वो कैसे रिएक्ट करथे। तो वो सब चीज ला देख देख के सीखत हंव मैं ह। अउ अभी हमन ह, राजू भैया दोनों हमन ह एती जंगल आए हन मंगल करे बर। यहाँ मस्त घूमत हन, बहुत ही बेहतरीन लोकेशन है दल्ली राजरा के। कौन से गांव हरे भैया? ये हरे बरसा पहाड़। टोला। बरसा टोला, हाँ यार। बरसा टोला गांव हरे, बहुत ही बढ़िया जंगल। अउ सुने हंव एती भालू आथे कहिके, हमर साथ में एक ठो भालू रखथन, तेकर से मिले बर आथे मोटा भाई। अउ बाकी ओती अउ मिलाबो अपन भाई मन से, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अभी हमर मन के बीच, अभी सेट में कोनो नहीं रहिस हे, डायरेक्टर सर रहिस हे अउ दो चार लोग आदमी रहिस हे, लेकिन जैसे ही खाना शुरू होइस, अब देख सकते हैं यहाँ के नज़ारा। अउ अभी दू ट्रक भर के अउ आदमी मन पहुँचत हे पूरा लुत्फ उठाए बर। त नितेश भाई, अभी तोर बारे में आर मास्टर तोर खवई के बारे में कुछ कहात रहिस हे, त का कहना चाहबे? मैं बहुत कम खात हूँ जी, मैं तो खाबेच नहीं करे सुबह ले। बात लगे है, वो बताबे झन, है ना? त वो बासी ल ना, वो नहीं खात नितेश हा, ओकर पेट के अंदर मसान हे ते खात हे। हाँ, ये भी हो सकता है। ओकर इलाज करवा लागी, ओकर ला बाबा, कौन बाबा ल बुलाए लागी? कौन बाबा? कौन बाबा? कौन बाबा? कौन बाबा? मसान कौन सा वाला मसान है भैया? हाँ, कौन मसान? ये बता, नितेश के बारे में कुछ कहात रहते हैं। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ, नितेश भाई तीन टाइम खाथे, लेकिन पता नहीं कहाँ कति डहर जाथे। हाँ, मतलब ओकर बर नहीं कहात हूँ, ओकर पेट के। लगथे मुंह धो के। ओकर मुंह धोए में सिरावत सब, मैं समझ गए। You are right baby. सही बात है, नितेश ज्यादा मुंह धोथे, वो मैं बोलता हूँ कि ज्यादा मुंह मत धोए कर, ओकर से गोरा नहीं होय अउ रेगड़ा हो जाथे। घसक जाता उससे। घसक जाता। आर मास्टर का कहिथे? ते अब्बड़ खाथे नितेश कहिके। वो का कही जी, जेकर खुद के दांत जंग लगे बरोबर हो गए, तो मोर बारे में कही जी। सही बात है, लेकिन एक चीज रियली बताता हूँ कि जितना खाते ना, पूरा मुंह धोए। अब ओकरे वजह से का शरीर में कुछ नहीं लगा, अंदर में मसान बैठे। ऐसे कोई बात नहीं। हमने ये कहा, तोर पेट अंदर मसान बैठे। ये कहा दिया। वो आ गया भैया, कुछ कहबे फलाना। हाँ यार, मैं कम खाता हूँ। हमने भी ये कहा था। हाँ, तो समझ सकते हैं, भौजी के मार हरे का। हे, फूलत हे भाई। बम्पर मार ले अउ चखना दे दे संगीता जी। इसने बम्पर रहिथे तब फिर रोज मार। मैं देख, पीथंव मैं चखना ला, ये खाथे, भौजी हा पीथे। मैं न चखना दों, न मैं खवाऊं, न मैं खाऊं। मैं चिप्स खात हूँ जी। मोरे मारे बाची तब तो दूर की। पहली बार देख रहा हूँ, मेरे पास दो दो पान खवा दे, वहाँ तो वाला पान खवा दे ना। पान खवा दे। नहा के नहीं आज का जी? आज नहा हूँ, जब नहीं नहा रहा तो कोई नहीं बोले। और जिस दिन नहाता हूँ तो मोर कलर धुल जाथे जाने, मोर निखार है। कल मैं नहीं नहा रहा हूँ, आज नहा हूँ। सुबह जल्दी उठा था ना, तो हम कपड़ा पहन कर जाता चुपचाप। बड़ दिन के बाद हमन ह चिवरी चाटी चाबत, वाकई में देख लीजिए, अगर हो रहे मास्टर भी एक देख चाटी डांस। चाटी डांस। इतना चाटी खड़ा करवाए कम से कम करोड़ों की तादाद में। तो संगवारी हो देख सकते हैं। आदमी ला। ऐसे जलन बदला इससे पूरा होथे हमर मन के। संगवारी हो तो आप मन ला बताना चाहता हूँ, नितेश कॉमेडियन अपन जिंदा दोनों आँखी देखे के बाद जो मैं लेके के खड़ा करवा दी, वो बोले एक झन गरीब आदमी खुद हाड़ा बरोबर हो, तेला नहीं करोड़ों के बीच में खड़ा करे। चला, अच्छी बहिनी मन फोटो खिंचाबो कहा के। ये देख, देख, बहिनी, पानी से देखा। हाँ, हाँ, बालो।